त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मेघा ब्लॉग में आप जम्मो संगवारी मन के स्वागत है बहुत बहुत। त संगवारी हो, आप मन बहुत ज्यादा कमेंट करथो कि दीदी तुम्हार शादी ला कतना साल हो गे, अउ आप मन कौन से सन में शादी करे हो, लव मैरिज हरे कि अरेंज मैरिज हरे, अउ तोर शादी हा तोर ससुराल में काबर होहे, कि ते भग के शादी करे हस का, कि ते अदर कास्ट हरस का करके, मतलब ऐसे बहुत सारा क्वेश्चन रहिस हे। त वही सब के क्वेश्चन के आंसर देवे ना आज मैं आप मन के पास आ हूँ, मतलब बनात हूँ गा वीडियो ला। त सबसे पहली ना संगवारी हो, जो मोर शादी रहिस हे, त आप मन पूछत रहे हो कि आप मन के फैमिली आए रहिस के नहीं करके, काबर कि ससुराल में होए रहिस हे। त एकर से पहले ना संगवारी हो, मैं एल्बम वाले वीडियो आप मन बर मैं डाल चुके हूँ, तेमा आप मन देखे हो कि मोर पूरा फैमिली रहिस हे। हालांकि कुछ कुछ के नाराजगी रहिस हे कि शादी ला मतलब वहाँ काबर नहीं करिस हे, तमोरा में करके। तो अभी भी फैमिली में कुछ कुछ पर्सन मन हा मतलब उतना अच्छा से बात वात नहीं करे, त थोड़ा बहुत बुरा लगथे संगवारी हो। त चलो, सबसे पहली ना हमन हा आज अपन में हा शादी के कार्ड आप मन के साथ शेयर करत हूँ कि कौन से सन में हमर मन के शादी होइस हे। त सबसे पहले आप मन के भैया से जानथन, हमर शादी कब हो रहिस जी? अक्टूबर में 16 तारीख। हाँ, त संगवारी हो, हमर जो शादी रहिस हे ना, वो आप मन यहाँ पे मेंशन है, देख सकते हो, 16 अक्टूबर 2023। दिखा जी? हाँ, दिखा। त 16 अक्टूबर 2023 को, संगवारी हो, मैं कहे रोड के पास है ना, त गाड़ी वाड़ी चलत रहिथे, त थोड़ा वीडियो बनाने में दिक्कत हो जाथे। त हमर जो शादी रहिस हे 16 अक्टूबर 2023 को होए रहिस संगवारी हो, मतलब नवरात्रि के सेकंड दिन ना जी, सेकंड दिन में होए रहिस हे। अउ आप मन देख सकथो मेघा संग अमन अउ मीनू। त ये जो मीनू अमन संग मेघा। हाँ, वही तो बोले का। तो जो मोर मीनू नाम है ना, ओहा मोर मायके के नाम हरे, मतलब तमोरा में ना सब मोर मीनू नाम से जानथे, मोर पूरा फैमिली में मीनू नाम से जानथे। ओ तो जब मैं है ना, ये सोशल मीडिया में, इंस्टाग्राम, यूट्यूब में वीडियो बनाए बर स्टार्ट करे हो ना, तब सब ला पता चलिस हे कि मोर नाम मेघा है करके। कैसे जी? हाँ। नहीं तो सब ना मेघा कौन हरे करके कभी पूछे ना, तो थोड़ा कंफ्यूज हो जाए। तो चलो, आप मन ला मैं हा, मतलब ये देखो कि हमन है ना, हमर शादी कार्ड ला कितना संभाल के रखेन। कैसे जी? 2023, 24, 25, 26, त जब अक्टूबर आही ना, तब हमर शादी ला 4 साल कंप्लीट हो जाही। हाँ। मतलब 3 साल कंप्लीट हो चुके हवे। त पहला एनिवर्सरी सेलिब्रेट करे हन, सेकंड एनिवर्सरी भी सेलिब्रेट करे हन, लेकिन थर्ड एनिवर्सरी के दिन हमर मन के काम इतना ज्यादा हो गे रहिस हे कि हमन ह पेस्टी बस में सेलिब्रेट करे। कैसे जी? फोर्थ ला मनाबो अच्छा से। अउ फोर्थ ला सोचत हन कि अच्छा से सेलिब्रेट करबो, आप मन ला इनवाइट करबो हमन करके। तो शादी के कार्ड कुछ इस तरह से रहिस संगवारी हो। मस्त। मस्त रहिस हे, जेमे सब फैमिली वाले मन के नाम रहिस हे। मतलब हमर मन के शादी ना संगवारी हो, ऐसे तो कार्ड में एक दिन के मेंशन है, बट हमर मन के शादी ना 2 दिन के रहिस हे, 15 और 16। 15 तारीख को चुरमाटी रहिस हे और 16 को ना शादी रहिस हे। तो शादी के वीडियो भी बहुत सारा है। चुरमाटी वाला वीडियो संगवारी आप मन देख सकथो, ये दे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, ते टेंशन मत लो करो। अउ बहुत झन मन के ये गलतफहमी रहिस हे कि मैं भग के आहूं का, मैं अदर कास्ट हरौं का करके। त आप मन ला ना मैं हा ये वाले फोटो देख सकथो, जब मोला एमन लाए बर गए रहिस हे विदाई करे बर। अउ रीजन का रहिस हे, ओ वीडियो ला ना हमन ये वाले वीडियो के बाद बनाबो। हाँ। कैसे जी? हाँ। कि मोर विदाई हा शादी से पहले ही कार हो गे, काबर ही मोर शादी ला मोर घर म नी होइस हे, ये सब वीडियो ला ना आगे के वीडियो में देखबो। अउ सेकंड रहिस हे कि मैं कौन से कास्ट तक हरौं, त आप मन देख सकथो एमे मोर मम्मी अउ पापा के नाम लिखा है, अउ जो हमर सरनेम रहिस हे शादी से पहले मोर ओल्ड सरनेम दिखत हे। हाँ, देख सकथो। जूम करके दिखा। ये दे, दिख गया। हो गे? त संगवारी हो, शादी से पहली मैं रहे हूँ मधुकर, त आप मन ला पता होही कि ये ह एससी में आथे। त मैं ह ना, हमन ह सेम कास्ट हरन संगवारी हो, ना मैं ह भाग के आहूं, ना ही मैं ह अदर कास्ट हरौं मैं ह। तो जो हमर शादी रहिस हे ना, हमर फैमिली के सुनता सलामती से होइस हे, मम्मी पापा मन भी आए रहिस हे। लेकिन एक चीज आप मन के पास मैं ह शेयर करना चाहत हूँ, करो कि नहीं? जो शादी के दिन रहिस हे संगवारी हो, मतलब आज की डेट में मैं कभी शादी में जाथों ना, त मोला बहुत ज्यादा वो सब चीज देखथों ना, वो नियम वियम ला, तो अक्सर ना मैं हा बिदाई काकर होथे ना, त बिदाई वाले फंक्शन ला अटेंड नहीं करों, मैं नाइट में आ जाथों। कैसे जी? काबर वो चीज ना बहुत ज्यादा याद आथे, हालांकि हंसी खुशी होइस हे, लेकिन ओ पल ला कभी भी याद करहूँ ना अपन शादी वाले पल ला, तो बहुत ज्यादा मतलब ना दुख हो जाथे। अउ शादी के दिन ना हालांकि सब खुश रहिस हे, लेकिन अपन पापा ल देखे रहेंव ना, एकदम शकल उतरे रहिस हे। वो चीज मोला बहुत ज्यादा हर्ट करथे, मतलब एकदम बुरा लगथे वो चीज हा। हालांकि शादी तो बहुत अच्छा से होइस हे, लेकिन ऐसे रहिस ना कि वो चीज इतना याद आथे ना कि अभी तक याद आथे। हाँ, कभी भी बात करथों ना तो पापा हमेशा बोलथे कि मतलब कुछ टेंशन पानी नहीं है हमारे लाइफ में, लेकिन एकदम अच्छा से रहे कर करके। तो वो पल बहुत ज्यादा याद आथे, मम्मी पापा की याद, वो शादी वाले सिचुएशन। दूसरा मन के शादी देखथों ना तो लगथे मोला, हालांकि मोर शादी बहुत अच्छा से होइस हे, बहुत धूमधाम से होइस हे। अउ आप मन देख सकथो कितना अच्छा से होए रहिस हे तेला, मैं हा वीडियो भी डाले हों, त ए मेर आप मन ला वीडियो दिखत होही। मतलब बोले के मतलब ये है कि आप मन ना अपन शादी में एकदम अच्छा से एंजॉय करे करो, बहुत अच्छा से एंजॉय करे करो। अउ हमन अतना कम एज में शादी, मतलब बहुत झन मन बोलथे कि आप मन ह बच्चा सन दिखथो, इतना जल्दी शादी काबर करे हो करके, कैसे जी? लेकिन कई झन कैसे रहिथे कि कई झन मन ह एकदम जल्दी शादी करथे तो उनका लाइफ ह सक्सेस नहीं होय, कई झन मन लेट से शादी करथे तो उनका लाइफ सक्सेस होथे या नहीं होय। तो अपन ऊपर रहिथे, अपन हस्बैंड अउ वाइफ के ऊपर बॉन्डिंग रहिथे कि ओमन ह कैसे एक दूसरा समझथे, कैसे। तो हमर जो मैरिड लाइफ है ना संगवारी हो, शादी के बाद अच्छा है। अउ आज के डेट में हमन ह बहुत अच्छा लाइफ जियत हन, कैसे जी? अउ वैसे है कि हर हस्बैंड वाइफ में नोक झोंक लगे रहिथे, सबके में होथे भाई। ऐसे नहीं है कि हमन सिर्फ खुशी खुशी दिखाथन त हमर मन के नोक झोंक नहीं रहे, सबके लाइफ में रहिथे। तो वही रहिस संगवारी हो कि हमर शादी ला मतलब अभी एदे 16 अक्टूबर आही त 16 अक्टूबर आही ना त 4 साल हो जाथे। तो ये वाला एनिवर्सरी ना हमन बहुत अच्छा से मनाबो। अउ आप मन कुछ कुछ मन ह ना बहुत ज्यादा ही अलग अलग कमेंट कर देथो ना, तो वो चीज मन ह अच्छा नहीं लगे। मतलब शादी वाले वीडियो में आप मन ह बहुत मया दुलार दो, जो अभी हमन डाले रहिथे। तो धीरे धीरे से ना हमन अपन चुरमाटी, अपन वो मतलब पूरा शादी के वीडियो ना पार्टन व्लॉग में तो डला है, लेकिन कंटिन्यू ना ये वाले चैनल में भी हमन पूरा वीडियो डालत रहिबो, कैसे जी? हाँ। अउ संगवारी हो, शादी के कार्ड तो हो गए। अउ आप मन ला ना धीरे धीरे मोर लहंगा अउ कहाँ से शॉपिंग करे रहे हों, आज की डेट में एकदम ये सब चीज ये हो गए। हमर मन के टाइम में ना बहुत ज्यादा अलग रहिस सब चीज में, कैसे? मतलब आज के डेट में सोशल मीडिया ऐसे हो गए कि मतलब हर घर में इस चीज के नॉलेज है, मतलब अपन बेटी बेटा मन ला पूरा परमिशन दे देथे, जाओ वीडियो बना लो करके। बट हमर मन के, हमन जब वीडियो बनात रहे ना, तो मैं इतना डरों शादी से पहले वीडियो बनाए बर, इतना डरों कि पूछो मत। मैं ह बनाए भी हूँ ना, तो तीन से चार वीडियो बस बनाए हूँ, कैसे जी? लेकिन यही लगे कि सब देखही त हम का कही, का कही वाला गाँव वाले सोच। त मोर जो लाइफ रहिस ना संगवारी हो सोशल मीडिया वाले, ओहा मोर शादी के बाद ही स्टार्ट होए। त बोलथे ना वैसे, जब तक ते खुद से अंदर से, हालांकि बतैया कोई दूसरा रही, लेकिन जब तक ते खुद मेहनत नहीं करबे, तब तक ते कुछ नहीं कर सकत। कैसे? तब ऐसे रहिस हे कि बहुत स्ट्रगल भी रहिस लाइफ में, काकरो इतना आसान नहीं रहा। काबर आज के डेट में बहुत झन बहिनी मन हा कमेंट करथे कि दीदी ते हा कैसे फेमस हो गए, मतलब कैसे टाइप से होन करके, अउ अलग अलग अउ क्वेश्चन करथे, मतलब बहुत सारे जानकारी बर। त मोर कर बहुत ज्यादा कम टाइम रहिथे, त मैं हा व्लॉग भी बना देथों संगवारी हो आपे मन बर। त एक आध दिन ना अउ सब प्रॉब्लम के हमन हा बताबो सॉल्यूशन। त संगवारी हो कि हो सकथे कि मोर ए वाला वीडियो ला ना, रोना वाला वीडियो देख के मोर अगर घर वाला मन देखही त थोड़ा अलग लगही। त मैं हा ए वीडियो के माध्यम से बोलना चाहत हूँ कि मैं हा, का बोलथे, ओ पल ला बस शेयर करे हूँ, काबर मोर शादी बहुत अच्छा से होइस हे। त आप मन हा बिल्कुल भी ओ चीज ला लेके गलत कमेंट मत करू। आप मन हा मोर मम्मी पापा अउ मोर फैमिली मेंबर बर। त संगवारी हो, ये तो होगे शादी वाले मैटर, अउ अपन जो खास पल रहिस ओला बताओं। अउ अगर आप मन ला मोर से पर्सनल लाइफ या तो ऐसे सोशल मीडिया के बारे में कुछ कुछ जानकारी चाहिए रही ना, त आप मन हा कमेंट बॉक्स में पूछो, मैं कल के कल आप मन के रिप्लाई दूहूँ वीडियो के माध्यम से। त मिलथन संगवारी हो दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।